इब कित जागा? हैं? तन्नै के सोची, तू बच के चल्या जागा? यो नरसिंह का पंजा है, इसमें शिकार फंस गया ना, तो उसकी जान जा सके है, वो नहीं। मेरे पै गलती होगी ताऊ, माफ कर दे। गलती है? गलती क्या है इसमें? भाई। ए! तन्नै के सोची? तू मेरी इज्जत पै हाथ गेरेगा अर मैं तन्नै छोड़ दूंगा? हैं? माफी मांगना है। माफी? यो न्यू ना बतावै। भाई, छोड़ दो इसे। यो फेर करेगा। बाबू। फेर करेगा ना, फेर तेरा इसका भूत मैं तारूंगा आज। आज मैं सिखाऊंगा तन्नै। बाबू। यो भाई। अरे बाबू की बच्ची, तन्नै पहले कोनी दिखी या चीज? बाबू मर जाएगा। मन्नै मेरी इज्जत प्यारी सै, ना कि औलाद। पकड़ इसनै। माँ, बाबू नै कह दे ना, उसनै छोड़ देगा। यार, हरकत करण तै पहले तुम्हें सोचना चाहिए था कि उसका अंजाम क्या होगा। समझ में आई? खड़ी के देखै है? इन्नै घर नै ले जा, ना मेरे हाथ तै और एक कत्ल होगा। और तू? बाबू। सुणा है तन्नै, आज के बाद छोड़ दे भाभी। जै मेरी बाण की छां का लोवा भी दिख गया ना, तो आज तो बच गया, आगे जिंदा नहीं बचेगा, जिंदा। राहुल। खड़ा, खड़ा कर इसनै। क्यों करना है बाबू खड़ा? लत्ते कढवा, ताकि यो गाम में जा, लोग इस तै पूछै, अक तन्नै करया के था जो इसी दुर्गति हो रही है। पीछे हटे, छोड़ दो इसनै, अपना आप खोलण दो, ताकि इसनै न्यू बेरा पाटै, अक किसे की इज्जत पै हाथ गेरै सै आदमी, तो उसका के अंजाम होया करै। सुणगी? ताऊ, माफी मांग रहे तो क्यों सजा देने लग रहे हो? माफी, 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 माफी। काढ ये लत्ते। खोल, पैंट खोल, पैंट खोल। खोल। काढ इन्नै। काढ, काढ इसनै। अरे, आज बेरा पाट्या, इज्जत जा हाजित के हो है? अर तन्नै बेरा है ना, गाम में लोग मन्नै किस नाम तै जाणै सैं अर मेरी दहशत के है? जाओगा ना, होश में होकर जवाब दिए। चले। हट। हाँ। अर सुण ले रे, आज पाछै जै किते नजर आवै अर इसी हरकत दिखै, तो इसके इतने टुकड़े कर दियो, अक डॉक्टर भी उन्नै जोड़ता जोड़ता छिक जा। न्यू कहेगा, अक कौन कसाई था जिसने बिना धार तै इतने टुकड़े कर रखे हैं? चल। चल, चल। शर्म आई तन्नै? शर्म आई तन्नै, हैं? कम से कम माँ, तू तो समझने की कोशिश कर। मैं समझूं? अरे कितना समझाया था तेरे ती, यो कदम ना ठावै, ना ठावै। और आज, आज क्या होया? अरे वो तो शुक्र मना, तन्नै उड़ै तै भी हम बचा ल्याए। जब उड़ै तेरे बाप कै थ्या जाती ना तू, फिर तेरा क्या हाल करै, न्यू देख ले। ये तो वो रविंद्र थ्या रहा था उसकै, उस्से की फांसी तोड़ेगा वो इबे। तो माँ, रविंद्र बहुत बढ़िया छोरा, तुम समझते क्यों कोनी? बढ़िया, बढ़िया। हैं? क्यां में बढ़िया है वो? अपना खानदान के मना नजर आता के तन्नै? भाभी, माँ नै समझा ना। मैं के समझाऊं? भाभी, तन्नै थोड़ी सी भी शर्म ना आती के? मेरी कोई तो सुण लो माँ। कौन सुणै है? कि मैं ऐसा काम करा ना तो सब सुणै है। म्हारी नाक ऊंची करवाई है के तन्नै यार, हैं? जो तेरी सुणां हम, तो तेरी नाक कटवा के धर दी म्हारी पूरे गाम में। कम से कम इब तो मान जा, इब भी आंसू बहाण लाग रही उसके खातर। अरे किसके नाम के? किसके नाम के आंसू? किसके नाम के आंसू है? हमारी जात बिरादरी का ना, और क्या है? खानदानी ना हो, हैं? माँ। करे के है वो? गलती के कर दी? प्यार तो करया है, ब्याह करवा सको था मैं। यो गलती कोनी, प्यार करा है, हैं? अर तन्ने नू बेरा है, बाबू सरपंच है, जब गांव में किसे और ने बेरा लागी ना, पूरे गांव में माटी पिट जाओगी। तो भाभी, इसमें गलत के है? ब्याह तो एक ना एक दिन करना ही है, रविंद्र गेल क्यों नहीं? वो तेरे लायक ना है, कितनी बार बताऊं तने, जात का ना पात का। तो भाभी, आजकल कौन जात पात ना माने है? हम मानां हां, समझ में आई? मैं मानूं, तेरा बाप माने, तेरे दोनों भाई माने हैं, लेकिन तू ना मानती ना। तो माँ, कौन सा जमाने में जियो तामी? सृष्टि, जै तने अपनी जान प्यारी है ना, तो चुप हो जाइए। उनके आए पाछे कोई जिक्र नहीं आना चाहिए, और भूल जा उस रविंद्र ने। अरे एक बात बता, तन थोड़ी सी भी ना सोची अपने बाबू और भाई की इज्जत के बारे में? तो भाभी, मार दो मने जान तै, मने जीना भी कोनी। यो दिन भी आ जाएगा, यो दिन भी आ जाएगा। इब तेरा बाप आओगा ना आड़े, तेरे दोनों भाई आओगे, तने जान ते मारेंगे। हाँ तो माँ, मार देंगे, जीना भी कोनी मने। या कोनी डरती क्या इतने? या नू ना माने माँ, कमरे में बंद कर दो इसने, और रोटी सब्जी सब के बंद कर दो। जब भूखी मरेगी ना, जब बेरा लगेगा इसने कि घरक्यां की बात माननी चाहिए। हम कोई भी फैसला ना ले सकते, थमने बेरा ना इस घर में चाले किसकी है, तो जो वे कहेंगे ना इस घर में वो ही होगा। गलती तो मेरे ते हो रही है, जो इसकी इतनी आजादी दे दी, इतनी छूट दे दी। और आज इसने के करया है, के करया है इसने? नाक कटवा के धर दी पूरे गांव में, समाज में, मुंह दिखाने लायक नहीं छोड़ा इसने। माँ, एक बार प्यार तै समझा के देख ले, के बेरा प्यार तै मान जा। प्यार तै मानेगी? इसका कौन से प्यार का भूत सवार है वो देख, म्हारे प्यार ने ना मानती है कुछ भी। माँ। इसती तो सब कुछ वो रविंदर है, वो रविंदर है। ये बात बाद में कर लियो, उन्हें देख लो पहले, के बेरा के रच रही होगी भीतर। चलो। रविंद्र, के हो गया? हैं? कुछ ना बाबू। कुछ ना बाबू? शरीर का क्या हाल हो रहा है नू कह कुछ ना बाबू? अरे के बात हुई सै, बात तो बता। कॉलेज में रोला हो गया था बड़का के लिए। कॉलेज में रोला हो गया? हाँ। अरे उड़े पढ़न जाओ सो, रोला करण जाओ सो, मन्नू तो बता दे। बाबू दूसरे गांव के थे, 15-20 लंगवाड़े थे, मैं एकला था। कूट दिया और पैंट काढ के ले गए। पैंट काढ के ले गए? एक बात सै, आजकल सिर्फ बड़का का पढ़ना ही मुश्किल हो गया। कॉलेज में तेरी लंगवाड़ पढ़न लागी। सही कह बाबू, मैं तो लाइब्रेरी में एकला पढ़ने लग रहा था बैठ के, उड़े आ गए, अर ठा लेगे ग्राउंड में, बहुत मुंडे मारे। के बात, कॉलेज में कोई कोन्या था छुटाणिया, मास्टर मुस्टर कोई नहीं आया? दो तीन बालक बीच में आए थे, उनके भी मारे, फिर मास्टर आए ना, जिद छोड़ा हमने। ठीक सै, कोई बात कोनी, ले थोड़ा नहा ले और फिर डॉक्टर के लेके चलूंगा तने, आज तड़के मैं चलूंगा कॉलेज में। ना ना बाबू, तुम जाने की जरूरत ना है, मैं अपने आप सुलट लूंगा। अपना आप नहीं सुलट्या करै, दाऊ चल और फिर डॉक्टर का चल लेंगे और तड़के मैं चलूंगा कॉलेज में। बाबू मान ले ना। हाँ मान ले। इसके भी कसाई के न्यारे डंडरे चल रहे हैं मासूम शर्मा के भी। सुनो के, इस फोन ने तो धर द्यो और घर का देख ल्यो। के देखूं घर का, के बात होगी? थमने तो बेरा है, सृष्टि ने लेकर कितनी लड़ाई चाली है। तने घणी मेर आवै उसकी? बात मेर की ना है, एक हफ्ता हो गया, रोटी भी ना खाती ढंग तै। तो फिर के करूं मैं? टूक तोड़ के उस बुआ के मुंह में दूं के? भूख लगेगी तो खा लेगी, ना मर जाएगी। नू तो वा सच में मर जाएगी, जब ध्यान ना दिया तो उस पे, ना किसे तै बोलती ना चालती। ध्यान दे तो कितना जुआ थी ये। आप ना मरेगी तो हम ना मारेगी, कुआं न कुआं काला मुंह करके। तो वा उस छोरे ने भूल ना पा रही। कॉलेज उसका छुटवा दिया, घर ने पड़ी रहे सारे दिन, क्यूकर भूले थी बता। तेरी की में घणी जबान नहीं चल रहा है। आ घणी मेर आवै उसकी। मेर ना आती। ना आंदी ने, तमने अपनी या मेर ले ले कने वा छोरी खो दी, ना ठीक काबू की थी। राह सर जा करती, राह सर आ करती ना जी। काम होगा इसने कॉलेज में, दे दो रुपये। बाबू कोई बात ना, कर दिया कर इसकी डिमांड पूरी। तो केस ला दिया उसने। तो हमने के बेरा था वा नू चाल जाओगी, हम तो अच्छा ही सोचा करते उसके खातर। तो हम सोचण लाग रहे हैं, अच्छा ही सोचण लाग रहे हैं। हाँ ठीक सै, बाबू ने जिकरा कर रखा है, एक बार कोई छोरा दिख जा बस। नू उसकी रांद ना काटणी, बाहण है वा थारी, दुश्मन कोन्या। तो हम दुश्मन हाँ। तेरी के मैं घणी जबान नहीं चल रहा आजकल। दिन पर दिन देखो चबर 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 चबर, किसी की सुन के राजी कोन्या। हम माड़ी सोचांगे उसकी, हम गलत सोचांगे के? जो इब चाल रहा है ना, इसने देख कर न्यूए लागे है कि थम उसके बारे में अच्छा ना सोचते। तेरा काम है घर का चूल्हा चौका करना, घर का काम करना। तो मैं थमने बताऊं तो अच्छी बतानी यो ज्ञान मत दे। भरे पड़े हैं इस ज्ञान के, के करना है, के ना करना, हम अच्छी ढाला जाणां इस बात ने। तो कम ते कम उसने कॉलेज में तो जाण दो। कित्ते ना जावै वा, इस ढूंढ में रहवैगी। भतेरी चाल ली उसकी मर्जी, भतेरी मान ली हमने उसकी बात। पर इब नी। हमने थू थू ना करवाणी गाम में, अपनी नाड़ ठा के चालण जोगे रह लेण दे हमने। थू थू तो इब भी हो रही है, कॉलेज कॉलेज छुटवा दियो छोरी का, के सोचेंगे गाम आले? के राखी ना गई छोरी, जदे तो सब किमे छुटवा घर ने बिठा ली। कौन सी छोरी? कौन सी छोरी का जिक्र कर रही है तू? वाए छोरी, जिसका मुंह तै काढण तै पहले हमने हर वो चीज ल्याके हाजिर कर दी। और उस छोरी ने के सोचा? सिर्फ अपना स्वार्थ। उसने अपने माँ बाप, भाई भाण कुछ ना दिखता। उसने दिखा तो अपना सिर्फ वो प्यार। के भूत चढ़ रहा है उसके सिर पर प्यार का? और किसा प्यार है यो, जो अपनी माँ बाप की इज्जत तै भी ऊपर हो गया? स्याणा बालक सै, होगी गलती, कर भी दो माफ। तू मेरे पर धोल खा लेगी, आगी समझ में? अपना काम कर ले उठ के ने। तो उसने फांसी पे टांग दियो, जद हो जाएगी सबकै शांति। समझ में ना आती। ज्ञान देण आले एक ते एक पड़े हैं। के चाल रहा वो ना दिखता इस ढूंढ में किसे ने। के सुणन लाग रहा हूँ मैं यो? रोटी पाणी छोड़ राखी है उसने। फिर के करूँ मैं? जिस बल तू कहण लाग रहा, उस बल इसने रखण लाग रही हूँ। सब किमे तो उसका बंद करा दिया, बाहर लिकड़ना, कॉलेज में जाना आना, हैं? इब रोटी ना खाती तो मेरे बस की बात सै के? गोदी मार चार। न्यू कह रोटी खा चाहे मन्या खा। मारण पीटण तै बालक नकटे होया करें। अर तन्ने न्यू बेरा है, सवासण छोरी हो रही है। आज ये उल्टा कदम ठा लिया ना कि मैं फांसी खागी के मर गई, फिर देखिए तू, सारे जेल में घलवा देगी। मर जाए। म्हारी बेशक तै। मर जाएगी तो ठा के फूक आऊंगा, फिर या बेइज्जती बर्दाश्त ना हो मेरे पे। बेइज्जती फिर जब भी होगी, जब या गोली खा के मरेगी, फांसी खा के मरेगी, नाम म्हारा चढ़वाओगी सब क्याहें में, ठीक है? इज्जत तै सब डरे हैं। जो पहले संभाल लिया था, आज क्यां नै ये दिन देखूं था मैं? जित तै कहा करता ना, मेरी लाडली है, एक के है, दो भाइयां में एक भाण सै, कर लेने दे इसने जो करे है, देख लिया। फिर नू किसे का बेरा रहा करे के? अरे, हैं? अरे। अक या गलत कदम ठा जाएगी। तो बालक के नतीजे कोन दिखे? फिर नतीजे दिखे। घर ना आवे, के करे, के ना। अरे, जब उसके मुंह पर हम पूछ ल्यां वा चीज, अक बेटा तू ढंग तै रहिए, खाणा पीणा जो तन्ने करणा है वो म्हारे धोरै आके ने बनवा लिए, खा लिए, बाहर का किम्मा मत खाइए, बाहर किसे छोरे तै बात मत करिए, बाहर किसे इसी ढब्बण मत बनाइए जो गैर चालती हो। और क्यूकर समझाया करे, नू बता दे तू मने। बालक का चाल चलन बता दे है, अक यो किस चलन पर चाल रहा है। आदमी उठै सचेत हो जाए ना तो बढ़िया रह सै, और ना तो अपने ढाल दुख पावै सै। चाल चलन तै पहचान जाया करें, तो एक पहचानी भी थी या मने, अर टोकी भी थी। ये मन्ने नू थोड़ा ना बेरा, जब तै नू कह दी थी इसने, अक हाँ माँ, आज पीछे इसा कदम कोई कोन ठाऊं। मैं सोची ले मान जाएगी, कोई बात कोनी है, बालक है, समझगी। पर नू थोड़ा ना बेरा था, इज्जत की घाक हो जाएगी। अरे जितने पहले शक हो गया था, तो मेरा मुंह पहले कोन फूक्या, और मेरे तै डरे थी, छोरे तै बता दिया। पागल है के तू, हैं? छोरा तै बता दूं? अरे बेटी माँ तै पहला बताए, मन्ने इसती ये बात सिखा रखी थी, बाहर तन्ने कोई भी कुछ कहना, मेरे तै आके बताइए। यार जवान खून सै ये औलाद, ये के बेरा के कर दे और किस कांड में फंस जाए, तन्ने नहीं बेरा लागे। यो दबदबा नुए ना बना रख्या, ठोस फैसले दूं हूँ जी, दबदबा बन जाए मेरा। सारा सारा गाम जाणे तेरे फैसले ने, ठीक है, अर हम भी जाणां। पर इब नू ना बेरा था, इब जो हो गया सो हो गया, माटी गेर इस पे और इसका परथा रच दे। हाँ, देखण लाग रहा हूँ। या तो कितना धकाणी पड़ेगी कुएं जितना जल्दी मिल जाएगा उतनी जल्दी रांद काटूंगा इब इसकी। अरे वो ही बात सै, आग में घी तो पड़ गया, आग तो बढ़ेगी। ये तो सारी मेरे ख्याल में तो बेरा लग लिया होगा गाम गुआंढ में, रिश्ता होना भी मुश्किल हो जाएगा इब इसका। मैं आप देख लूंगा, तू टेंशन मत ले उसकी। टेंशन तो होए जा है, क्यों ना हो है? अरे जिसका बालक गैर चाल चलन चालने लग जा और थमने उस पर हाथ ठाणा पड़ रहा है, फिर हाँ, तो इसने बस तो पिटेगी। जो मैंने समझा दी ना, उस चीज पर ध्यान रखिए, बाकी काम मेरे पर छोड़ दे। ठीक सै, तेरे ऊपर छोड़ दिया, कर लिए। और वो कित जा रहे हैं दोनों, भेजिए। ठीक सै। सृष्टि, चल रोटी खा ले। भाभी, कितनी बार कहूँ मन्ने ना खाणी रोटी, ना खाणी। तुम मन्ने मत कहो बार बार। मैं, थमने जो करना था कर लिया, मैं कुछ ना कहती ना, तो थम भी मन्ने कुछ ना कहो। फिर पागल, काल तै कुछ भी ना खाया तन्ने, रोटी तो खाणी ही पड़ेगी। हाँ, तो मर थोड़ी ना जाऊंगी ना रोटी खाऊंगी तो। रविंद्र बिना भी तो जिंदा हूँ, तो रोटियां बिना भी रह सकूँ हूँ। क्यों जिद लगा रही है सृष्टि तू? अपने घर क्यां की ओड़ भी देख ले। घर क्यां की ओड़ देख के उरे बैठी हूँ, ना तो कदे की घर छोड़ के भाग जाती मैं। इन चीजां में नाश हो जाया करे, समझगी? तो बैठी हूँ ना भाभी चुपचाप, कुछ कहूँ के मैं? तो क्यों मेरी गैल पड़ रहे हो थामी? चली जा भाभी, मैं तन्ने कुछ ना कहती अर ना मैं कहना चाहती, क्योंकि जो मैंने कही थमने एक भी बात ना समझी मेरी। तो मेरी तो मान ले। क्यों हमदर्दी दिखाओ हो? थमने प्यार तो है ही ना मेरे तै। किसी बात करे, प्यार कोनी तेरे तै, और किस तै करे है? मेरे पर आपके किसे भी सवाल का कोई भी जवाब ना है। ईब तेरे पे ना छोरे के प्यार का भूत सवार हो रहा है, तन्ने हम बेकार ए लागेंगे। आपके सिर पे ना हो रहा। मेरे सिर पे? मेरे सिर पे क्यां का हो रहा है? भाई के प्यार का। तो मैं ईब आपने, मैं न्यू कह दूं भाई ने छोड़ दो तो आप छोड़ दोगे? किसी बात करने लाग रही है, पागल हाँ, तो फिर थाम भी किसी बात करने लाग रहे हो, समझ ना आती के थारे? तो मैं तो ब्याह के आ रही हूँ, भाज के थोड़ी ना आ रही हूँ। तो मैं भी भाज के ना जाना चाहती, ब्याह ही करवाना चाहूँ। तो बाबू तो ना माने ना। तो ना माने तो भाभी मैं कोनी कहती ना कुछ भी। फिर क्यों ना समझते थामी? कहो तो दिक्कत, ना कहो तो दिक्कत। ये बात हो गई है। जो तेरी भाभी कहण लागी, तन्ने मानना कोन्या के? तू मेरा भाई है, कम तै कम तू तो समझ ले मेरी बातां ने। के समझूं तेरी बातां ने? तू समझ ले ना, जो हम तेरे तै कहण लाग रहे, भूल जा उसने। जब बाबू ने बेरा लाग गया ना जिद पड़ रही है, तो इन्हें जान तै मार देंगे। पर या बात इसके ही समझ में ना आवे, बाद में आओगी। सृष्टि, छोड़ दे जिद, किमे फायदा कोनी। भाई, बचपन तै लेके आज ताईं तू मन्ने समझदा आया है अर मेरी खुशी खातर हर काम करया है तन्ने। भाई, हाथ जोड़ूं मैं तेरे, एक बार रविंद्र तै मिल लेण दे मन्ने। मेरी बात सुन, तेरे गैल ही था मैं, पर इन बातां में गैल कोनी रहूं मैं। तन्ने बेरा कोनी, बाबू किसा है। तो भाई, एक गांव के तो कोनी हम, अर जात पात ने आजकल कौन माने है? बाबू। बाबू ने तो हम समझाओ ने, तो समझ जाएगा बाबू। तन्ने न्यू बेरा है, इस घर में किसकी हिम्मत सै? अर इस घर ने छोड़, इस गांव में जो बाबू के स्यामी बोल जा। न्यू कह्या करे अक बालक की खुशी आगे माँ बाप झुक ए जाया करे, अर उसने झुकना भी पड़ा करे। अर भाई, तू समझाओगा तो समझ जाएगा बाबू, अर सारी बात मान लेगा। तो पागल हो रही है के? बाबू हमें ना जान तै मार देगा। सृष्टि, बस लाडो, समझने की कोशिश कर। मैं ना रह सकती उसके बिना। समझण की कोशिश तो थाम ही करो, पर थाम ही ना कर रहे। ठीक सै, जब तू ना मान रही ना, तो मैं किमे समाधान कर लूंगा। ठीक सै, तू एक काम कर, रोटी खा ले। मन्ने बेरा भाई, थाम मन्ने रोटी खुआण खातर ये सारी बात कहो, लेकिन थाम इसा कोनी करो। तेरी आँखां में आंसू कोनी देख सकता। तन्ने बेरा है ना, इन हाथां में खेली है तू। चुप हो जा। मैं रोटी लाऊं। राड़ंगा पड़ रहा है। माँ, के करण लाग रहे हो? ए, मैं भी पन्नी पन्नी पड़ रही है, आंधी में उड़ उड़ कर ने, उन्हें काढूं सूं। क्यों दुखी हो रहे हो? थारा बेटा है ना, देख देगा। बेटे ने इतना टाइम कड़े सै, वो इनमें हाथ पां मारेगा। हाँ, तू बता, के काम सै? मैं न्यू कहूँ थी माँ, मेरे बाबू तै बात हुई थी मेरी। हाँ, तो फिर राजी खुशी है सब? वाड़े तो सब राजी खुशी है। सृष्टि खातर कोई छोरा देख्या है, म्हारी रिश्तेदारी में पड़े है और नौकरी लाग रहा है सरकारी। नौकरी लाग रहा है, वा तो बात ठीक सै, पर तन्ने इब तै पहला जिक्र के कर दिया उड़ै, हैं? उन अपने आप पर रिश्ता भेज्या है कि तन्ने कोई फल पोटन फोड़ी उड़ै? ना माँ, तमने तो बेरा है, मन्ने मेरी माँ तै सारी बात बता दी थी, जो जो चाल रही थी घर में। तेरा दिमाग खराब है के? ना सारी बात बता दी थी, घर का भेदी लंका ढाए, तू तो वो काम कर रही है। अरे बेवकूफ, अपने घर का भेद तू खुद देण लाग रही है, क्यों प्रचार बांटण लाग रही है तू सब ती? तो माँ के बात होगी, वो मेरे घर के तो हैं, वो के किसे तै बतावे हैं? और न्यू भी आप ही ने सृष्टि का रिश्ता तो करना ही है, उससे तो रिश्ता क्यों ना कर द्यो? घर के पंचायती में ना बड़ो, तन्ने भी न्यू बेरा है, तेरा सुसरा सरपंच है, ठीक? उसने जड़ै ठीक लागेगा ना, वो रिश्ता उड़ै ही करेगा, ना तेरी माने, ना मेरी, ना तेरे घरक्यां की, ठीक है? चौधरण ना पाकै तो इस घर की तू। ठीक है माँ, मन्ने तो उसकी भलाई ही सोची थी। रहण दे बस तू, भलाई। थारे ती न्यू सौंप्या था घर में। अरे, ये छोरी पर ध्यान राख लियो, खाण पीण का दे दियो, अरे या चाल चलन देख लियो, पर थमने के करया? अपणा खा खा के टीकड़े ऊपर नै करके पाछे अर पड़ जाओ कमरयां में जा जा के एसी तळै तम। तो माँ, इब तो ठीक रहवै ना वा? इब ठीक रह, बिगाड़न का हिस्सा तो थारा ही है। या उम्र सब म्ह आवै है, अर होगी बाळक पे गलती। कहण का के मतलब है तेरा? या उम्र सब, थम भी बिगड़ी थी के, हैं? बात या ना होती माँ। तो के बात हो है? हम तो किते कॉलेज में जाके पढ़े कोन्या, 12वीं तक ही पढ़े थे, बाबू छोड़ के आया करता। तब इसका मतलब मन्ने गलती कर दी? मेरी छोरी आगे पढ़ा कन है, हैं? अरे थम तो सब क्यां में तो कढ़ री थी, थम तो कम तै कम ध्यान राख ल्यो छोरी पे, अक के उरां परां नै आव जाव है। पर ना, थमने क्यां नै जरूरत है, अच्छे बढ़िया टिक्कड़ थमने खाण नै मिल जा, गचड़ गचड़ पीण नै दूध मिल जा है, थम क्यां में ध्यान राखो थी? अपणा थारा श्रृंगार हो जा पूरा, वो थोड़ा है के? तो माँ, म्हारी के गलती है? हमने किस तै न्यू कही थी, जा बेबे तू बाहर छोरयां नै देख, उन गेल हांड। या बात ना है, छोरयां नै देख, मन्ने ये बात ना कही, एक थमने ये बात कही सै। तो ये बात होगी तो कि हमने बिगाड़ दी वा? तो हमने ना बिगाड़ी, अपने आप बिगड़ी है वा। बातां नै ना चोपड़ा मतना मेरे आगे, तन्ने साफ साफ बेरा मैं के कहणा चाहूँ हूँ, समझी? अर पहली बात अर आखरी बात या है, अपणे घर क्यां नै ना नाट जाइए, ठीक है? कोई रिश्ता देखण की, ल्याण की आड़े जरूरत ना है। हमने जो ठीक लागा हम कर लेंगे, उन आड़े पंचायती बणन की जरूरत नहीं है। ठीक है माँ, मैं तो नाट जाऊंगी, तम भी किते करोगे, कर लियो अपणी का। असल में थारी छोरी है, तम अपणी ही चलाओगे। हाँ तो चलावेंगे, तेरी तो देख ली ना हमने, किसा ध्यान दिया तो किसी चलाई तने। अरे सारी चाबी ताली थारे हाथ में धर दिए मन्ने, के करया थमने? तो घर तो ढंग तै संभाले राख्या माँ, न्यू तो है कोनी, घर की सारी चीज बाहर ठा ठा गेरे हैं। घर में एक या घर की चीज थी, इसका के करया? या तो बाहर गैर चलन चल गई। अरे मन्ने शर्म आवे मेरी छोरी के बारे में, मैं ये भाषा यूज कर रही सूं। तो इंसान नै बांध के धर लेवे के? बांध के धरण की बात कोन्या, ठीक है? दिमाग नै ना चला ले, के कहूँ मैं, इंसान नै बांध के धरां, के करां, ध्यान रखण की बात थी, खाली ध्यान रखण की, पर वो धरया कोन्या थमने। हमने तो, हाँ, बैग ठा के छोरी बाहर चली गई, पढ़ के नै उल्टी आ गई, ना टिकड़ां की बूझी, ना उतर थोड़ी देर बैठ के नै न्यू पूछी, अक आज कॉलेज का दिन किसा था, किसा गया, किसा नहीं। तो माँ, ये माँ के काम होवै ना कि म्हारे, और हम के अरे भाभी है ना, माँ के बराबर होवै, माने तो ये लक्षण दे रखे तेरे घर क्यां नै, समझी? बात नै तळै ना पड़न देती तू, लंका। किमे चार बात इस तै कर लिया करती, तो मैं भुंडी बन जाया करती। आज मेरे तै ये बात कहो कि इस तै तन्ने पूछी कोन्या। जब तो थम राजी थे, जब इसके पूंजड़े के बंधी बंधी कॉलेज में जाती रहती, जब भी मैं गलत होती। हाँ तो होती, वो घरां बैठी बैठी भी तम गलत हो, बाहर जाओ जब भी गलत हो, कहना क्या चाहो तू, हैं? गलती मैं इल्जाम धरूं थारे ऊपर? धरे माँ, गलती तो इसने करी, भुगतण सारे घर के लाग रहे हैं। क्यों? क्यों, थम बड्डे थे न्यू, थम समझा सको थे, थम बैठा सको थे, थम ध्यान दे सको थे। जे इसी या मानण आली होती ना तो थारी ये मान जाती। इसा काम जबान ना लड़ा मेरे आगे, जबान ना लड़ावे। एक तो पहला गलती कर रही है, ऊपर तै मेरे सिर पर चढ़ण लाग रही है। तेरे तै किसने कही थी? जब तेरे बाप नै न्यू बेरा लग गया ना, तेरे सुसरे नै न्यू बेरा लग गया, अक इसने सारी घर की बात उड़ै पो दी, फिर देखिए क्या करेगा। मेरे पे गलती होगी, ना बताती मैं थारे घर की बात आगे मेरे घर नै। ये तू फोन पर ये टाइम पास करै है बैठ कर अपनी माँ गेला गचड़ गचड़, सारी घर की भेद तू उड़ै देण लाग रही। इब हग लिया, इब मूत लिया, इब न्यू कर लिया, इब न्यू कर लिया। कोन्या बताऊं माँ। या बता दी रे। या पहली गलती होगी, राख रही थी या बात ना थी बताण की, अर तन्ने या पो दी, हैं? अर अपने बाहर बातां नै भेजेंगे, तो फिर तो बाहर के तो के रख रख भेजेंगे, तन्ने आच्छा विश्वास है के? तू तो चाहे किसी नै बेरा लागो या ना लागो, पर जुकर चिल्ली मार मार के बोलण लाग रही ना, सारी गली नै बेरा लाग गया होगा। हाँ, तो बेरा लाग गया ना, बहू भी न्यू सिर पे उल्टी बोला मारे, खड़ी होकर नै, ठीक? लखण ना दे रखे के घर क्यां नै, म्हारे घर की बात और उड़ै पोण लाग रही है, बेशरम रांड किते की। और उठे काहला क्यों रहा? उसकी होगी बाबू बात। होगी? किसा हो सके आपको, और ठेका कोई और ले जा। अच्छा, और वो पंचायती किल्ले और छूटेंगे इबके, वो भी छूटेंगे और जोहड़ भी छूटेंगे दोनों। जितने भी ठेकेदार सैं ना समझा दिए, उनको बोली पाओ तो होश करके। पहली बात तो बाबू नाम सुन गया ना आपका नरसिंह, कोई बोली पे नहीं आवे। अर जै कोई आ भी गया तो म्हारा खून इब इतना पतला ना होया है कि म्हारे तै ऊपर होकर ना वो ठेके ले जाएगा। एक दादरी उस बीडीओ धोरै जा कहिए, न्यू कर के बात, वो दो गलियां टेंडर दे रखा था कि ढाल उसने पास कोन्या करता, थोड़ा गुद्दी पकड़ के आप टिक जाएगा। छोटे छोटे कामां बाबत बाबू आपां नै भाजणा पड़ गया, तो फिर क्या नाम का नाम हमारा। आप चल इन बातां नै छोड़, वो रिंगट का के रहा? उसका के रहा था बाबू, एक बार हिंदी में समझा दिया था अर मैं कॉलेज में जाके कह आया था। हाँ। कि जै यो आड़ै आ गया ना तो कॉलेज थारा बंद समझो। बाकी वो भी स्याणा है, ना बड़ै उस कॉलेज में। हाँ, तो बड़ा ध्यान रखिए उसका। अर रही उसकी वीडियो की बात, तो मेरे ध्यान ना रहा, उसका मैसेज आ रहा है। हाँ। हो गया वो काम। बस तो। हेलो, हाँ एसएचओ साहब। कौन है? हाँ, क्या खातर केस बांधै है इसका? छोड़ दे, अपणा बाळक सै। ओहो, के बात करण लाग रहे? जै थारी सेवा पाणी हो सै, कित हो है, ये चेले चपटे करवा। हाँ, फेर जी देखण लाग रहा है, अक किमे पेट बड्डा हो गया, भूख ज्यादा लागण लागी। थोड़ा सबर करया करै, घणा खा लेगा तो पेट में दर्द भी होगा। सुहांदा सुहांदा खाए जा, तेरा भी काम चाले जागा, अपणा नाम होए जागा। हाँ, छोड़ दे इसनै। बाहर के तो मामले बाबू बहुत सुलझा लिए, थोड़ा घर का नै भी देख लो। ये लुगाई किमे फालतू बोलण लागी, अर मेरा आपनै बेरा ए है, मैं किमे कह दूंगा तो फेर आप भी मेर लोगे। भाई, मैं समझा दूंगा, तेरी माँ नै वा समझा देगी। अर जी अपणा ए घर नै रोळा होगा, तो फेर बाहर नै के फैसले करांगे? प्यार तै घणी बार समझा ली बाबू मन्नै, ले यार हांड फिर कै उस छोरी का जिक्र आ, उस छोरी का जिक्र आ। मेरी माँ नै कह दिए, उसनै कह देगी। कह दूंगा मैं तेरी माँ नै। अर जा, आज थोड़ी पार्टी शार्टी करांगे जाके, वो एसडीओ आओगे, उनका बंदोबस्त कर दिए सारा। ठीक है बाबू। सिग्नेचर वाली ठा लिए। पेटी ले आऊं? हाँ, लिए ये पेटी। क्या खातर बुलाया मैं तै याड़ै? क्या खातर बुलाया करै? तन्नै ना बेरा के? न्यू देखणा ही है के कि मर लिया या जिंदा हूँ मैं बे। तू पागल है के रविंद्र, किसी बात करण लाग रहा है? जितना तकलीफ तन्नै होई है ना, उससे ज्यादा तकलीफ मन्नै होई है। रहण दे, दिखावटी प्यार मेरा ना दिखाया कर तू। अच्छा, दिखावटी होता तो मैं आड़ै बैठी पाती के तेरे धोरै? यार, कुर्बानी तो मैं देण लाग रहा हूँ, कितनी बेइज्जती हुई है भरे गाम में, है ना, कच्छा कच्छा हांड्या हूँ। और जो मन्नै सुणने पड़े ताने रोज की रोज, पिटणा पड़ा है, वो उसका हिसाब कौन लगावेगा? यार, के करां इब? प्यार करया है, कोई जुर्म तो ना करया, ना पे एक गाम के, फिर भी बेरा ना क्यों अपणे दुश्मन हो रहे घर आले। इस बात नै बाबू ना समझै, चाहे आपां कितने रो ल्यां, कितने बता ल्यां। तो फिर इसका मतलब अपणे हमेशा तेरा लगे रहना पड़ेगा। या सृष्टि, मर जाऊंगा तेरे बिना, कसम तै। पागल है के? अरे तो के हो रहा है, लग रह लेंगे। हाँ, तेरे खातर आसान है, मेरे खातर ना। जिस दिन तेरे घरां दूसरे की बरात आगी ना, मेरा जिंदगी का आखिरी दिन होगा वो। मैं तो रह लूंगी, तेरी बेरा कोनी। हाँ तो ठीक सै, फिर जा, मन्नै बेरा था इसे काम खातर आई होगी आड़ै। अच्छा सुन, एक खुशखबरी देण आई थी मैं तन्नै। हाँ, खुशखबरी, ब्याह कार्ड देणा ही तेरा इब। मेरे ब्याह का कार्ड तेरे खातर खुशखबरी है के? और तू इब तो कहण तो लाग रही है। तन्नै लड़ाई करनी तो दाऊ कर ले। तो ये बात ले ले। माणस कोई राजी खुशी की बात बताता हो, कोई बढ़िया बात बताता हो तो सुणनी चाहिए एक बार। हाँ, जिसकी प्रेमिका मत ना सुणे, लाग्या रह बुक्कल। देख, गलती तेरी है, सारा छो मेरे पै तारण लाग रही है। तो मैं न्यू कहण लाग रही, खुशखबरी है तो सुण के फेर रिएक्ट करना है यार, खामखा बह बह लाग रहा। के खुशखबरी, बता दे। भाई राहुल न्यू कहवै है कि मैं थारा ब्याह करवा दूंगा। सच्ची है? हाँ। तो तेरा बाबू रे? यार, बाबू ना मानने किसे तरियां भी, पर भाई नै न्यू कही, चाहे मन्नै कुछ भी करणा पड़ियो, मैं अपणी भाण की खुशी खातर सब किमे करूंगा। अच्छा? हाँ। इसका तो मतलब अभी दो तो एक हो सकां। हाँ, अगर भाई नै चाही तो हो सकां, हाँ, और उसनै हाँ भी कर दी, तो मन्नै इसा लागै है कि वो अपणा ब्याह करवा ही देगा। देखिए, कदे कोई और नई प्लानिंग कर रखी उनने। अरे ना, मन्नै भाई का आंख्यां में सच्चाई देखी है, और वो मेरी गैल गलत कदे ना कर सकता। बेरा कोनी, उस दिन तो कूद कूद के मारण लाग रहा था मेरे गुद्दी में, तू न्यू कह गलत ना कर सकता। यार, उसकी जगह कोई और होता, वो भी तो न्यू करता। कौन भाई या चीज बर्दाश्त करेगा कि उसकी भाण कानी कोई नजर उठा के देखे? जिब्बे तो मन्नै शक होण लाग रहा है। ना, मन्नै भाई तै बात करी थी, और भाई न्यू कहवै है, तू रविंद्र नै घरां बुला ले और तू पैकिंग करके उसके साथ चली जा। बस तो फिर पक्की फील्डिंग लगाओगे? अरे तेरा दिमाग चाल गया के यार? भाई नै मेरी कसम तक खा ली, मेरी कसम भाई झूठी थोड़ी ना खावैगा। अच्छा। तन्नै विश्वास हो तो आ जाइए यार, ना तो फिर भूल जाइए मन्नै। यार तेरे पे तो विश्वास है ये। हाँ तो मन्नै अपणे भाई पे विश्वास है। ठीक सै, तो फिर कद आणा है, न्यू ना बताई? मैं आज शाम में फोन करके बता दूंगी तन्नै कि कद आणा है। और रहण सहण का जुगाड़ तो कर लिए, फिर चाल पड़ांगे आपां दोनों। रहण सहण की चिंता ना करै, घणे यार दोस्त बाहर नौकरी लाग रहे हैं और वो तो कहण लाग रहे हैं कि तू भाभी नै लेके आड़ै आ जा, अर सेठ न्यू भी कहवै हैं कि तन्नै नौकरी भी दिवा देवांगे। हाँ, तो या तो बहुत अच्छी बात है। अरे मैं जाऊँ हूँ तो तैयारी कर लिए, मैं नू कह के आई थी दोस्त धोरै जाऊँ, भाई ने बेरा इस बात का कि मैं तेरे धोरै आ रही हूँ। यार, 2 मिनट सारी कोनी है, तेरे जाण के लाग गई, इतने दिन हम दर्शन होए हैं। एक दो दिन बाद मैं तेरे धोरै रहूंगी, तावळा ही धाप जाएगा। मैं तन्नै कहूँ, ना ना, या बात ना कर, धाप जाएगा, सात जन्म का रिश्ता अपना। तन्नै शर्म ना आती के? के बात होगी? तू सृष्टि तै अपना फोन क्यों दे कै आ रही है? तो फेर के हो गया? एकली का जी ना लागता, टाइम पास क्यों करना लाग गया, फेर के हो गया? वो छोरे तै बात करण लाग रही थी। कौन कहवै है? मेरे आगे ना घणी भोली बनण की कोशिश ना करे, समझ गई? मन्नै सारा बेरा तू कित चाल रही है। क्यों, मैं के कितै गैर चाल गई? मन्नै के कर दिया? तन्नै ना बेरा के तू कित चाल रही है? बड्डी है इस घर की, फेर भी कोई फर्ज ना निभाती अपना, क्यों? क्यों, के फर्ज ना निभाती मैं, नू बता दे। तेरा पूरा पूरा हाथ सै उस छोरी ने बिगाड़न में। अरे तू ना बजावेगी, या बात ध्यान रख लिए। घणी मत बोल, मन्नै तो वीडियो देखै थी, वा इस मारी दिया था फोन, और उसने मेरी कसम खाई है, ठीक है, ऐसा काम ना करे वा। तन्नै अपनी आँखां दिखा दूं के, फिर मान जाओगी? मैंने खुद बात करती देखी वा वीडियो कॉल पे। तू तो ऊँ भी पीछे लागी रह उसतै, जले जा है देख के। मैं क्यों जलूंगी उसने देख के? तन्ने समझाऊं, इस बुद्धि बाड़ ले। अरे माँ कोनी घर नै, जब मैं तेरे तै समझाऊं, जब मैंने माँ तै बता दी ना, तेरा वो हाल करेगी, पूरी जिंदगी याद रखेगी। अच्छा, तू माँ की धमकी देवे के मेरे तै? देवेंगी माँ की धमकी। संभालन तै तो रही उसने, माँ मेरे तै सुनावे तेरे तै कि मैं ना कहती, तू तो भोली बन जा उसके आगे। तो मैं के संभालती कोनी के उसने? कद संभाले सै? अच्छा, रोटी पानी की बूझी है एक बार भी उसतै? मान ले गलती सब पे हो जाया करे। करती भाई से। गलती सब पे हो जा, किस पे ना होती। पर नू थोड़ी ना उस आदमी ने कती जान तै खो देवे। तन्ने के लागे है कि वा सुधरगी? हाँ, सुधरगी वा। ना सुधरी सै वा। राखी, मैं तन्ने समझाऊं हूँ, मान जा। उसतै फोन मत ना दिया कर अपना। जै मन्ने या बात माँ तै बता दी ना कि तेरे फोन पे तै वा बात करे थी उस छोरे तै, तो माँ बाबू तै बता देगी और बाबू तन्ने अर तेरे फोन ने बढ़िया तरियां फोड़ेगा। बाबू तै बताने की कोई जरूरत ना है, और ठीक सै मैं समझा दूंगी उसने, आगे तै ना करेगी। तू के समझाओगी उसने? पहले तू तो समझ ले, तन्ने इतनी देर तै भाषण देण लाग रही, कोई बात पल्ले पड़ी है? हाँ तो छोटी है तो छोटी बन के रह ले, इतने भाषण देने की जरूरत ना है मेरे तै, समझ गई? समझ तो मैं फिर बढ़िया तरियां दिखाऊंगी तन्ने। लगा, जा अपना काम कर ले। तू नू ना माने, तेरी तो मन्ने बतानी ही पड़ेगी। जा कर लिए जो करे। आडी आडी भी देखे, शर्म ना आती दोनों लोग लुगाइयां ने। फालतू मत बोल, मेरे लोग तै कहने की जरूरत ना है। हाँ, ठीक हूँ मैं इब तो। ना यार, आऊँगी कॉलेज में। तबीयत खराब होने ज्यां तै ना आती, और तो कोई बात कोनी। ना, लेऊँ हूँ दवाई तो सारी टाइम पे, जल्दी ठीक हो जाऊंगी तो मैं आने लग जाऊंगी कॉलेज में फिर। किस तै बतलान लग रही तू? माँ। ये फोन किसने दिया तेरे ती? हैं? भाभी का फोन लिया था, मेरी फ्रेंड तै बात करे घणे दिन हो गए थे। कराऊं तेरी फ्रेंड तै बात, हैं? करवाऊं के? और खबरदार है, यो फोन किसे का लिया, जिसने तेरे ते दिया ना, उसकी देही तो मैं बढ़िया तरियां बधाऊंगी। समझ में? तो माँ, तू आड़ै के करे है? किसकी इजाजत तै आई है तू आड़ै छात पे? हैं? शर्म ना आती के? मरवाओगी के? किमे कसर रह गई, और भी किमे करना है तन्ने? तो इब के कर दिया माँ मैंने, और कुछ थोड़ा ना करूँ थी, फ्रेंड तै तो बात करूँ थी। नाट रखे ना, कमरे तै बाहर नहीं लिकड़ना। फिर भी तू, हैं? समझ में ना आती के? एक बार समझाई ओड़ी। तो फांसी घाल दे म्हारे भीतर में। तो माँ गोली लिया के दे दे हमने, मर जाएंगे, यो दिन तै ना देखांगे। और कितना काला मुंह कराओगी तू म्हारा डंकनी। थम घाल दो माँ मेरे फांसी, ताकि थम सारे चैन तै रह सको। क्यों ना खाक मर जाती तू, हैं? मन्ने तो अपनी कोख पे लज्जत हो रही सै। अक मन्ने तू पैदा कर दी, तेरे जैसी नकम्मी पैदा कर दी। जब मन्ने नू बेरा होता ना, पहला ही पैदा होण ते, अक या छोरी इसी लिकड़ेगी। जब सब ने बेरा होता, सब, सारे माँ बापां ने नू बेरा लाग जाना, जब उस टाइम पे घेटी में गूठा दे दे उन छोरियां के। पर थम तो पीछे ना देखते। अरे तू अपने पायां पर खड़ी हो जाती, जब तू यो काम करती तो मैं 1% सोचूं है। अक हाँ ले छोरी पायां पर, अरे तू कॉलेज में जा है, मन्ने तेरे ते कितनी छूट दी। अरे सब तै लड़या करती, तेरे दोनों भाइयां तै, तेरे बाप तै। मैं कहा करती, कोई बात ना, एक छोरी है स्याणा, कोई बात कोनी है, पढ़ लेगी, लिख लेगी, म्हारा नाम रोशन करेगी। पर मन्ने ना बेरा था, यो नाम तू नू रोशन करेगी म्हारा। तो माँ इसा तो कुछ करा भी कोनी मन्ने, जितने थम मेरी गैल लाग रहे हो। अच्छा, हैं? मैं घर तै भाग थोड़ी ना गई, कोई गुनाह थोड़ी ना कर दिया मैंने, प्यार ही तो करया है। मौका दे दिया तो तू भाज भी जाए। यो तो तू रंगे हाथ पकड़ी गई म्हारे, म्हारे छागी। मुंह काला करण तै पहले तू छागी म्हारे। अरे के बेरा है, कर भी रही हो तू, मन्ने तो शर्म आवे है कहती आणा। अब तू मेरी औलाद है। के बोलने लग रहे हो आप? जो तू सुना है। थोड़ा बहुत तो सोच लो बोलण तै पहले। तू कि करती है मन्ने किसा लागदा होगा, मन्ने के फील होंदा होगा। तन्ने सोची, तन्ने सोची के? अरे मैं यो कदम ठाऊंगी तो मेरे माँ बाप पर के बीतेगी, जब मैं पकड़ी जाऊंगी, वे कड़े किते मुंह दिखाण के लायक रहोगे, ना रहोगे। तन्ने सोची? अरे पाल पोस के माँ बाप अपनी औलाद ने जाती है बड्डी करया करे के वो एक दिन उसका मुंह काला करवा दे, उनकी नाक कटवा दे, उन्हें समाज में किते गाम राम में बैठण उठण जोगा ना छोड़े। माँ, मैं के कहूँ, कितनी सफाई दूँ? सफाई? तो अरे सफाई वे दिया करे। थोड़ी ना है, माँ, मन्ने या बात। ये बात मेरा गम ना करे, समझी? प्यार, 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 प्यार। अरे प्यार हमने भी तेरे तै करया था। हमने छोड़ दी के, हमने धक्का मार दिया इतने? मैंने तेरे सारे सपने पूरे करने की सोची है, पर यो कदम जो तूने ठा दिया ना, यो कदम जो तूने ठाया ना, मेरी आंख नीचे गड़ गई। तू ना करदी के माँ मेरे बाबू ते प्यार? मन्ने बस इतना बता दे, मेरा भाई ना करदा मेरी भाभी ते, मेरी भाभी ना करदी के मेरे भाई ते? तू क्यूकर समझेगी? तू क्यूकर समझेगी? क्यूकर समझोगे माँ? तेरे की ढाला प्यार ना करया मन्ने, समझी? मैं तो मेरे माँ बाप ने इसके ब्याही थी, जब प्यार करया था मन्ने, पर वो बात ना है कि शादी तै पहला ही तू अपना रंग रलिया मनान लगी, बेशरम तू। माँ, सारी दुनिया करे हर टाइम में। सारी दुनिया में, सारी दुनिया तेरे बाप का तन्ने बेरा ना। अरे सरपंच है, गाम राम में नाम सै उसका, पर तू थोड़े दिन पहले माँ अपने पड़ोस में तो लव मैरिज हो गया है और दोनों के अलग अलग कास्ट है और घर क्यां ने राजी होके ब्याह करवाया है, उसके बालक खुश है तो वे भी खुश रहेंगे। पड़ोसी तो गू खाएंगे, कुएं में पड़ के मरेंगे, गैल पड़ां हम, गैल गू खावां उनके, हैं? जितनी कहूँ ना, जितनी कहूँ हूँ, उतनी समझ ले। चल नीचे पड़। जाती। अब तन्ने मैं बताऊंगी, ये फोन दिया क्यों है? ले। कर ले, मार ले मुंह। इसका और इसके बेरा ना के हो गया। रविंद्र? हाँ बाबू। कित गया था? कॉलेज में गया था। झूठ बोल रहा है? बाबू, झूठ क्यों बोलूं, तन्ने बेरा पढ़ने लग रहा हूँ मैं। पढ़े भी सै तू, हैं? हाँ बाबू। फिर झूठ बोल रहा है रे? तो बाबू, मारने वाली कौन सी बात है इसमें? रोज जाण ला रहा हूँ। एक महीना हो गया तेरा नाम कटे ने, मैंने सारा बेरा पढ़ लिया। सच्ची बता दे। बाबू, सच्ची है, किसी ने झूठ बोल दिया। अच्छा, किसी ने झूठ बोल दी? और उस दिन जो पिट के आया था, किसने पिटा था वो? वो कौन थी वो छोरी? हैं? छोरी? किसी छोरी? तू क्या सोचा है? मन्ने बेरा कोनी? हैं? कौन थी? बाबू, जो तमने सच्चे बेरा पाट लिया ना, तो सुनो, वो पड़ोस गांव का सरपंच की छोरी है, और उसतै सच्चा प्यार करूँ मैं, और वो भी मेरे तै सच्चा प्यार करे है। अरे बेशरम, किमे शर्म तो कर ले। गाम गुआंढ की छोरी भाण बेटी हो सै, अर तैं के कहे मैं उससे प्रेम करूँ, हैं? जान ते मार दूंगा, भूल जाइए इन बातां ने, समझ गया? बाबू, चाहे तुम कुछ भी कह लो, उस छोरी के बिना मैं नहीं रह सकता। और हाँ, वो मेरे से सच्चा प्यार करा है, मेरे खातर जीण मरण तैयार है। तो एक काम कर, मरण तैयार हो जा फिर। तो बाबू, किसी बात करो, मैं थारा इकलौता छोरा हूँ। मन्ने इसी औलाद की जरूरत कोनी, जो बाप की इज्जत उछालदा हांडे गलियां में। तो बाबू, अपना गांव की छोरी ना, मान लो। अरे ओ बेवकूफ, गाम गुआंढ की छोरी भाण बेटी हो सै, या बात तेरे क्यों ना दिमाग में बैठ दी? गुआंढ सै वो म्हारा। तो बाबू, शहर में रहो हैं, एक गाल शहर में तो गोबर खांगे, हम गाम में रहो हाँ, और गाम में हमारी इज्जत सै, इस इज्जत ने नीलाम कोनी होने दूं। तो बाबू, मैं इज्जत नीलाम कित करण लाग रहा हूँ? और तू के करे सी हो? तो बाबू, आज का टाइम भी देखो कौन सा आ रहा है। उस दिन उरे पिट के आया था, तेरी पैंट तई तेरे पैरां में कोनी थी, वा इज्जत उछले थी मेरी, हैं? पगड़ी बांध दी होगी सिर पे वा। तो बाबू और आज फिर वही बात, मैं कहूँ समझ जा बस, आज के बाद मिलना तो दूर, कॉलेज में सब बंद रहा। बाबू। घर तै बाहर नहीं निकलेगा, बता दूं। तम कुछ भी कर लो, मैं उस छोरी बिना नहीं रह सकता हूँ। कुछ तम बेशक जान तै मार दो, मैं तई। मैं जान तै मार दूं, हाँ। हाँ, समझ गया? और आज ते पाछे तू लिकड़ के दिखी मन्ने। चंडवाने पड़ेंगे जब खुंडे साला ठेकेदार ते कही थी ना, बड़ा सिर कर दिए ना। ओ सरपंच, रुकिए। हाँ, सुना। मैं तो ठीक सूं, तू भी ठीक सै के? ठीक सूं, जिद्दे तेरे आगे खड़्या हूँ। ना, मन्ने ठीक कोन लागदा। क्यों, के बात है? इसा दिन भी आओ, फैसला सही कर दिया, कोन कर देगा, नू बता दे मन्ने। और तन्ने भी बेरा के चाल रहा है? नरसिंह ने सदा फैसले ठोस करे हैं, कच्ची गोलियां ना खेल्या उड़ा। वो तो मन्ने भी बेरा सै, किसे करे हैं तन्ने? क्यों, किसे कर दिए? नू बता दे ना, तेरी छोरी किसी राह चाल रही, बेरा है? अरे चाल रही, कोन चाल रही, बेरा सै के? मेरे ते ज्ञान मन्ने देवे। इब ज्ञान की बात आ गई बे। अरे मैं सारी जाणू सूं, मेरे ते शिक्षा मन्ने देवे, के करना है, के ना करना है, समझे? ई फैसला करी, बताऊंगा तन्ने न्याय करणी ने। फैसला। मेरा जो भतीजा तन्ने फंसवाया सै ना, वो अच्छी बात ना करया। तन्ने सोचदा हो। मेरी सुण, अर कानां पै तै या पगड़ी हटा ले, कदे भूल जा। यो ताज सिर का नू यो बंद हैगा। नरसिंह खातर जो गलत करेगा ना, वो चाहे मेरी खुद की औलाद हो और चाहे किसे टीरी खां की औलाद हो, अगर गलत करे सै तो भीतर गुआए बिना बख्शूं कोन्या। ठीक सै, देख लिया तो। हाँ, देख लिए मन्ने। हाँ। बेटा, फैसले करे सै, जैसे फैसले तू करा है ना, क्या न तन्ने लोग हटावे थे रे, क्यों मेरे ते सरपंची दे थे? अरे 5 साल दाम धूमधाम तै करी सै, और तो तेरे की ढाल कोनी करी, कदे नू सोचदा हो। ठीक सै, कोई गाल बणी सै, म्हारे राज में गाल बणी, देख, लोग ची ची जा करते, तेरे में देखिए, आखड़ी लागे सै, दबवा दी पाइपलाइन, आधे का पाणी कोनी जांदा, बणे सै सरपंच नू कैसे। ये लाइन ना, रिपेयरिंग करवाइए मेरे कामां पे। अरे लाइन बोर्ड लागणे थे लाग लिए मेरे। लाइन ना बिछवाऊं ना, उरा हांडेगा, कितने दौड़ने पाणी कोनी आवे, कदे राजी हो रहा हो। अरे गद गद चाल्या करते 2-2 घंटे, ठीक सै। वो तो हाँ। तेरा जी जाणे सै कि जिसे नलके चाले थे, ऊंचा बोले थे कि मैं सारा ना लागे। ऊंचा तू भी बोल रहा है, जो बोलण जोगा कोनी, मेरा आगे बोल के दिखा। मेरा भतीजा। मेरी सुणे। फालतू ना बोल। धरती में हाँ, ठीक है, हाँ, देगा धरती में। आगे चाल। हाँ, ये तू सरपंची कर, अन्याय करके छोड़ दिया हमने। नरसिंह ने सरपंची करी सै अर करेगा। हाँ, कर लिया, किसी करेगा। हाँ, दो वोटां की ओळ सोळ कर गया, ठीक सै, बड़ा सरपंच तू। अरे तेरे बरगी कुतरी ये काम करा, तो लोग तन्ने नू कहा हक सै। कुतरी। सरपंच है। अरे तू जा ना गधी, तू अच्छी बात करे, तेरी देखा है नहीं सा। पैसा मनो। हाँ, पैसे। वोट देखे और काम करवाए तो पैसे तो खाए सामने, कौन का कौन खाए गाम में? हाँ, काम करवाए हैं गाम में। तन्ने मैं खा के भी दिखाऊंगा। हाँ? और काम भी करवा के दिखाऊंगा, लोगां पै नू भी कहवाऊंगा, हाँ, काम करया सै। और तू महीना भीतर डट जा, तू महीना नू देखी तेरे घर में कैसा देश सै, संभाल लिए। इस समझ सारा काफी हो है। तेरे बरगी है। हाँ। तेरे पौवे सै ना, मेरा आगे पाछा हांडे सै। ये बोतल भी नरी पड़दी हांडे गाला में। चुगणिये कोन्या करते कबाड़ी। अपना तने स्याणा मानदा हो, ठीक सै। अपना काम कर ले, समझे? फंसवा गया भतीजा नू, सच्चा मन्ने वर्ल्ड कप मिलेगा। मेरे काम के बीच में आ गया ना, 1 मिनट लागेगी। बस समझ जाइए रे, बण्या कदे टीरी खां। देख लूंगा तन्ने, किमी बात कोन्या। ये 4 साल और लिकड़ जाएंगे, एक साल लिकड़ गया है। अरे भीतर चला जा, क्यों पूरा अपना नाश करवाओ सै? के करेगा, गाल ना बंद करेगा। कती गल गई अड़ पड़ी पड़ी सारी लाकड़ी। डांगरे थाना के कती बीच में से कौन सी क्या लाग रही है? क्यों इन लाकड़ियां माथा मारे जा सै? और के करूं, रोटी नहीं बनानी के चूल्हे पे? रोटी बनानी गैस पे बना लिए। क्या थी? हाँ, तो चूल्हे पे बनाई उड़ी रोटियां में स्वाद सै जो वो गैस की में थोड़ा ना मिल जाएगा तने। हाँ। मन्ने तो तू पहला आदमी देख्या ऐसा जो नू अपनी लुगाई तै नू कहे कि गैस पे बना लिए रोटी। और तो मैं भी किसे कारण तै कहंदा हूँगा। हाँ, तन्ने नू बेरा गली में लिकड़दा ही महाभारत हो रहा था। हाँ, तो फिर नू कह ना, किसे का छो मेरे ऊपर तारण लाग रहा है। अरे वो पौवा सुसरा इतना है, धरती मरी इतना है, वो गलड़ा सरपंच है, खिन्नू। अच्छा, फिर उसने क्या कह दिया? उसका वो भतीजा कोने भीतर गिरवा दिया था, के बात करे था। हाँ, हाँ, हाँ। उसका। फिर वो चौधर में क्या थी पा दे रहा है? छोरी का बेरा बैठ गया उसने किते। उसके वो ताने मारे था और तो किमे हाथ पल्लत सै कोने उसके ना किमे बस की। ये तो वही बात है, किस किस तै मुंह लुकोवां। सब ने तो गाम राम ने सब ने तो बेरा लाग गया, नाक तो कट्टे ली। तेरे तो कहूँ थी ना, फूक दे ठा के, ब्याह दे, को छोरा मिल जाता है। अरे तो कोई मिले जिद्दत करे। अरे देख लेना, आंधा हो, लंगड़ा हो, लूला हो, किसा भी हो। कह तो राखी सौखी तर उसते। ये मन्ने ये पंचायत का काम भी छुड़ जाऊं कुकरे। घर में पंचायत इतनी बड्डी खड़ी हो रही है, तू उसने सुलटाओ ना, बाहर के तो और दूसरा चला जाएगा कोई। बस आज बेरा आ लेगा किमे न किमे उसका, कर राखी एक जगह बात। मैं तड़के परसों फूक के दूंगा। क्यों तू किसी के बेरे की बाट में ना देखा कि उसका फोन आवा, हमने जरूरत है, हम कर लेंगे बात, तू कर ले। माँ, के हो गया? थम याड़े रे। अर वा बडली जीजी है ना, सृष्टि ने भजाने की प्लानिंग कर रही है। पागल है के तू, के कहने लग रही है? सही कहूँ, जल्दी चल। फिर राहुल को ना करना है? राहुल तो गेल है उसकी। अच्छा। साला बेटा भी कोनी उसका, बता दूं और तो। इतनी दूर चले जाइयो थम, दोबारा बावड़ के गाम में मत आइयो। चिंता ना कर राहुल, घणी दूर चल जावांगे और तेरा हसन कदे ना भूलांगे। कोई बात कोनी, छोड़ इन बातां ने। ठीक है। सृष्टि, राखी। जल्दी कर दूंगी। अरे पर जल्दी कोनी आ जावे। सामान घालू थी। कोई बात नहीं, ठीक है लाडो। भाई, मन्ने बेरा था तू मेरी खुशी खातर जरूर करेगा। कोई बात ना। चलो, लेट होण लाग रहे हो। रुक जाओ, मैं देखूं बाहर ना। हाँ, उरे रुको एक बार। तन्ने के सोची है? अक बचा देगा तू इसने? अरे डूब के मर जाना चाहिए। तू तो इसका भाई था और तू खुद इसका साथ देने लाग रहा है, बजाय इसने रोकण के। और तेरी रे इतनी हिम्मत होगी, और तू घरे आ बड़्या, घरे आ बड़्या, घरे आ बड़्या, हैं? घरे आ बड़्या। और तू हट, इन्हें लेके जा परे ने। जान दूं। अरे मेरे घर की इज्जत our new चली जागी। जान दूं। भाई, टोकी, टोकी। भाई, छोड़ दे इसने। मैं न्यू कहूं, हट। जी तै मार दूंगा उरे, सुन गई? मार दे इसने। बाबू। आज मैं तमाशा दिखाऊं तने। तने घणा शौक सै ना इन्हें बजाण का। हैं? हाथ जोड़ूं। हाथ जोड़ूं। मैं थारे पां पकड़ूं। पां। मेरे पां। बाबू। बाबू करिए। मेरे एक के औलाद समझ। भाई। और तू मेरी इज्जत खेल के जिंदा रह लेगी इसमें। और खबरदार सै, इस घर में किसे ने आंसू बहाए। और इसने इसके बाप को फोन कर दे, इसने ले जाएगा, हमने जरूरत कोनी इसकी। जी तो इसा करे है, इसके मार दूं। फिर बाबू, मन्ने मार दे। कर रहा है इसका बाप धोरे फोन, अपनी औलाद ने ले जाएगी। आगे चल के। मना करवा रखा ना घर में। ये सै। अरे अपने माँ बाप की छाती पर हाथ धर के देखो, थम किसे की छोरी ने भड़ो चपड़ो कर ले जाओ हो, अक नाम दे दो, हम प्यार करां हां। प्यार की परिभाषा जाणो भी हो, क्या है? उस माँ बाप तै पूछ के देखो, जो अपनी छोरी ने जन्म दे सै, पाले है, पोसे है, पढ़ावे है, लिखावे है, और थारे बरगे 5 दिन के प्यार में छोड़ दो घर, भाज जाओ। या ही जिंदगी है बस। जिस दिन थारे खुद का औलाद हो ना, उस दिन कहियो उनते, अक भाज जा। बस जी, बस। राम राम ने बेरा लागो। तो चल, तेरी ना, शौकी। शौकी। इनका इंतजाम कर। इनने किते ऐसी जगह बगा, जी कुत्ते भी नहीं खावे।